स्टूडेंट्स, जोहार। हमरे मन आज काल चक्री उपन्यास कर विषय में पढ़त ही, जेकर में हमरे पढ़ली उपन्यास कर सारांश, उपन्यास कर समीक्षा और संगे संगे उपन्यास कर जे मूल पात्र है, नायक लालू कर हो चरित्र चित्रण हमरे पिछला क्लास में जान लेली। आज हमरे पढ़ब चक्री नाव कर विषय में और संगे संगे ई उपन्यास से हमरे के का शिक्षा मिलेला, चाहे ई उपन्यास हमरे के का संदेश देवेला, इके आज हमरे जानब। तो आओ पढ़ब उपन्यास चक्री कर नाव कर विषय में। इकर में क्वेश्चन आवेला, उपन्यास कर नाव चक्री का ले राखल जाहे? उपन्यास कर नाव चक्री का ले राखल जाहे? ई नाव कतना सार्थक है और चक्री उपन्यास का संदेश देवेला? एक बार फिर क्वेश्चन सुनू। उपन्यास कर नाव चक्री का ले राखल जाहे? ई नाव कतना सार्थक है और चक्री उपन्यास का संदेश देवेला? तो इकर आंसर होवी, चक्री उपन्यास बालमुकुंद बड़ाइक कर लिखल नागपुरी कर पहला प्रकाशित उपन्यास है। बालमुकुंद बड़ाइक नागपुरी कर विद्वान साहित्यकार हैं, जे कि ई उपन्यास में समय कर महत्व के बता हैं। चक्री उपन्यास कर कहानी भारत कर आज़ादी से पहले से लेके आज़ादी कर बाद तक कर है, जोन बेरा की जमींदारी प्रथा चलत रहे। चक्री कर माने होवेला घुमरे वाला, जे आपन चाइरो बटे घुमरेला उके चक्री कहल जाएला। जब तक चक्री घुमरत रहेला ऊ जियत रहेला, जहाँ घुमरे बंद होलक कि उकर जिंदगी खत्म होलक। हियाँ चक्री जे है उ समय कर प्रतीक है। समय कर चक्री में मनुख कर जिंदगी घुमरत रहेला। जे मनुख उकर संगे घुमरत रहेला, माने कि समय कर संगे अपने के बदलेला, से तो जिए पारेला और नहीं तो मरलक। माने कि जे समय कर संगे बदलेला उ समाज में दुनिया में टिके पारेला और जे नहीं बदलेला समय उकर साथ छोड़ देवेला। चक्री उपन्यास कर नाव चक्री एकदम सटीक है। इकर में समय कर साथ जे परिवर्तन होवेला उकरे अनुसार मनुख आपन व्यवहार आपन आचरण के कैसे बदलेला और आपन ठाव समाज में कैसे बनाएला, इके देखावल जाहे। चक्री उपन्यास कर एगो मूल पात्र है जमींदार कृपाल सिंह, जे कि 5 गो गांव कर जमींदार रहे। आपन पुरखा मनक अर्जल जमींदारी और संपत्ति से खूब रईसी करत रहे। आपन गांव कर रैयत मन के तो आदमी हो नहीं समझत रहे। रैयत मन अगर उकर कोनो हुकुम के नहीं मानत रहें तो उकर लठैत मन जूता और लाठी से मारत रहें। सौब के बेगारी खटुआत रहे, रात दिन बखरी में काम करवात रहे और खाए के लेहो नहीं देवत रहे। अगर केव मजबूरी में काम पर नहीं आवत रहे तो उकर गरू छगरी और ज़मीन पर कब्जा कर लेवत रहे। उकर परिवार संगे उके गांव से निकलाए देवत रहे और उकर घर के हो ढाह देवत रहे। बड़ से बड़ सजा देवे में उके एको मिनट कर समय चाहे देरी नहीं लागत रहे। कतनो कांदत रहें, गिड़गिड़ात रहें, माफ़ी मांगत रहें, मुदा उकर दिल नहीं पसीजत रहे। गांव में उकर रैयत मंगरा कर बेटा लालू एक दिन जूता पिंध के उकर डेवढ़ी कर आगे से पार हो गेलक तो। जमींदार मंगरा और उकर बेटा लालू दुइयो के 10-10 जूता मरुआलक। जमींदार कर शोषण, अत्याचार और रईसी कर किस्सा चाइरो बटे पसरल रहे। आसे पासे कर गाँव में किरपाल सिंह जइसन रईस, अत्याचारी और बड़वारी वाला एको गो जमींदार नहीं रहें। गाँव कर अदमी उकर से बड़ा डरात रहें। जखन उकर बड़ बेटी कर बिहा होलक, गाँव कर अदमी मन के भूखे पियासे अइसन बेगारी खटुआलक कि जब बिहा निमरलक तो गाँव वाला मन सोचलें कि काल भागलक। अइसन रहे जमींदार किरपाल सिंह। मुदा 1947 ईस्वी में भारत आज़ाद होलक और बहुत कुछ बदले लागलक। 1956 ईस्वी में जमींदारी प्रथा खत्म होए गेलक। अब जमींदार मन कर फाजिल जमीन के सरकार ले लेलक। अब केकरो जमींदारी नहीं चलत रहे। गाँव में ना कोई जमींदार ना कोई रैयत, सब कोई बराबर होए गए। जाइत, धर्म, धनी, गरीब सब बराबर। अब जमींदार कर हुकुम कोई नहीं मानत रहे। किरपाल सिंह सोच सोच के बड़ा घोखनी में पड़ गेलक, मुदा ई बदलाव के ऊ स्वीकार हो कर लेवेला और अपने के बदललक, अपन सोच के बदललक और अपन व्यवहार के हो बदललक। इतना बदल गेलक कि जोन मंगरा के ऊ आदमी नहीं समझत रहे, उके आपन समधी माने के लिए तैयार हो गेलक। मंगरा कर बेटा लालू जेके ऊ 10 जूता मरुआए रहे, अब ऊ डॉक्टर बन जाहे, उके आपन दामाद बनाए लेवेला। गाँव वाला मन किरपाल सिंह के बड़ा नफरत करत रहें, मुदा ऊ आपन के ऐसे बदललक कि गाँव वाला भी उके माने लागलें। अगर ऊ आपन के नहीं बदलता तो उकर गाँव में रहना मुश्किल है। समय कर चक्री में ऐसन घूमरलक कि किरपाल सिंह गाँव कर आम आदमी नियर होए गेलक। बदलल परिवेश कर मुताबिक किरपाल सिंह आपन वजूद कर रक्षा खातिर आपन विचार और आपन व्यवहार में समय कर जरूरत कर माफिक बदलाव लानेला। उके ऐसन बदले में उकर बेटा सीताराम हो प्रेरित करेला। जिंदगी कर हो यह नियम है कि आदमी के समय कर संगे संगे आपन के हो बदले पड़ेला, जेके उपन्यासकार चक्री उपन्यास में बता हैं। सेहेले इकर नाव चक्री एकदम सार्थक है। उपन्यास कर कहानी कर अनुसार इकर नाव चक्री एकदम सुपट है, सही है। ई उपन्यास से हमरे के यह संदेश मिलेला कि आदमी के समय कर मांग कर माफिक आपन विचार आपन व्यवहार के बदले पड़ेला। जे समय कर महत्व के समझेला, उकर अनुसार चलेला, ओहे दुनिया में टिकेला, ओहे दुनिया में बाँचेला और उकर जिंदगी सफल होवेला। तो आज हमरे पढ़ लेली चक्री उपन्यास कर नाव चक्री काले पड़लक, ई कितना सार्थक है। और संगे संगे एहो जान ली कि चक्री उपन्यास हमरे के का शिक्षा देवेला, का संदेश देवेला। तो आज ले इतने, धन्यवाद।